जय। राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सुदामा अउ सुशीला, एक ठन सीथा रिहिस ना, लइका मन ला खवा दिस अउ पति पत्नी, वो एक ठन सीथा ला आधा आधा टुकड़ा बांटिन ओमन। एला ते खा सुशीला, एला मैं खाहूं। भाई, पति अउ पत्नी ओकरे बर बने हन। हौर हौर कहीं ते बोध दे नहीं हे, कहि देबे त थोरे बने। हे नी, मोरे पुरता रिहिस दई कथे आजकाल के मन। हे नी, जे खाए आठ, ते खाए पांच। वो घर वाला मरे सरे, हम खाबो, हम खाई। अइसन नहीं। सुशीला, वो दू टुकड़ा करिस, आधा सीथा ल वो, आधा सीथा ल ए। सुदामा अपन बांटा ला भगवान में भोग लगा दिस। सुशीला कथे, महाराज, त ते भोग लगा दे, त मैं काबर खाहूं? महूं लक्ष्मी माता में भोग लगा देथंव। उही आधा आधा टुकड़ा के ऋणी होगे भगवान, अउ द्वारकापुरी के तीन लोक संपदा ल दे बर तैयार हो गिस। अउ द्वारकापुरी सही महल बनइस ओकर बर। देख, त भई हमन गरीबी में घलो खान, तब ले भगवान के अनुसरण करन। ये देवता मन ल अमृत पिया दिस, तब ले भुला गे भगवान ल। हे नी? अब वो राक्षस तपस्या करिस, वो गद्दी ल पाके देवता मन कथे, एकर मरना काकर हाथ में हे? कहे लग गे, शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही। कहे लग गे, सती माता जल के मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मई लोगन नहीं आए, मई लोगन नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं त कइसे हमन मार खाबोन बइहा कहाथे। हे नी? कोई तो उपाय बता दे महाराज। एके ठन उपाय हे, कइसे? तुमन जाओ, विष्णु जी कर जाओ, उही उपाय ल बताही। विष्णु जी बताही उपाय, तुमन जाओ कहिस ना, तब कहे लग गे, त चल लगा तहू कथे मैं नहीं जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाए का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहिबो तब भेजबो, तुमन जाओ। देवता मन कथे चलो जी, भगवान नारायण के दरबार में चला। तब क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भगवान नारायण शेष के शैया म सुते हे, हजार मुड़ी के सांप में। इति देखना वो सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ सांप में भगवान नारायण शयन करे हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वो ठंडा ठंडा में सुते रहिस, बइठ सांप में सुतही तेला मजा रही। चल तो फिर पीठी में सूत के बता ते। हमन मरहा सांप सन नी सुत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही वो, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते। से देखतेच रथे। गणेश आथे ओला देखबे। दुर्गा माता वो अइसे देखे। दुर्गा माँ 9 दिन ले तागा। अउ पंडा मन कहाथे तो वाह, जे पंडा रही ते जानही भइया, हम कइसे सेवा बजात हन। ते काला सेवा, ते तो सुतत हस। देखत वो हे बाबा, दुनिया ल वो देखने वाला हे। कई झन कथे, "हमन जोत ल देखत हन गा," कथे या, दुनिया ल वो देखत हे, ते जोत ल देखबे? कइसे? वो देवी देवता बइठे हे, ते सब ला देखत हे, ते मइनसे ल कहीं देखे ल सकबे? कइसे? का का आथे रात के, तेला हमन जानबो कहत हन। त ओतका बड़ बइठे ते कइसे सूत जाथे का? वो नी जाने। ये हमर ऊपरी बुद्धि। कइसे? भाई, जे दुनिया के रखवारी करत हे, दुनिया के रक्षा करे हे, तेकर हमर रक्षा करे सकबो का? कइसे? ते कतको तंत्र मंत्र जान, कतको विद्या जान, कतको बिगाड़े के कोशिश कर, लेकिन ओकर इच्छा नहीं हे ना, त कहीं नहीं कर सकत दारा। ओकर बिना पत्ता नहीं डोले, ते डोलबे? कइसे? सुतबे अउ सुती देबे, त जोत ला कोन देखही? कई जगह होय उसने, सुती तहाँ सुतीच गे कथे यार। त सुतही ते सुतहीच का, कइसे जागते रही? उसने गोठ हे हमर छत्तीसगढ़ी में। हाँ, खइस पीस अउ सुती तहाँ सुतीच गे कथे बहिनी। त वो में का, वो का मतभेद के बात हे? अउ सुती ते सुत गे, खतम करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवी देवता अइसे देखते रहिथे, अइसे लीप लाभ नहीं करे। कइसे? हाँ? हमन ला बीमारी झपा हे, अइसे। एके कनी होही तहन मुदायल धरथे। हाँ, अभी देखबे ना, झप झिप शुरू हो जाही, हेडलाइट फेर टक टिक शुरू होही। काकरो बाजा बाजही त बट ले देखही तहन फेर अइसे मुंद देथे। अब देखत रहा, एक के 2 घंटा में सुवही दे। त हम कहते साथ देख डारेन, वो अब्बड़ जुवान के उसने करे। से कहे, वो सुत सुत के टकराहा हे बिचारी। मैं देखथों तेला नी छोड़ों, भोरहा मत रबे। हव, उसने मन मोला देखाउल मत दे। मैं साफ बतात हूँ। देवी देवता सुते नहीं दाई ददा, फेर वो सुरहुती के दिन गाना बनाए हे गा। तब पहली गाथे चौक चघाथे ते वेद पुराण में वर्णन। तब एक पतरी रैनी भैनी राय रातन, दुर्गा देवी तोर शीतल श्याम, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होत माँ। एक पतरी रैनी भैनी राय रातन, दुर्गा देवी तोर शीतल श्याम, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होत माँ। दुई पतरी, चौकी चघाथे हो। हाँ, तो लइका मन घलोक पढ़त। सीखे रबे बेटी, त ससुरार में जाबे, तो ससुर के मुड़ी में चौक चघाबे। अरे सीखे रबे तब चढ़ाबे, नी जानबे त काला चढ़ा। अइसे ये हमर भारतीय संस्कृति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठन अउ गाथे, गौरा सूते मोर गौरी सूत, ते फरा रोटी खाओ सूत मारो दा। देवी देवता सुतही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन अउ गात हे, गौरा सूते मोर गौरी सूते हो, ते ह सूत, कोचई मोचई खाओ, उधर मार, देवता सुतही। कइसे? एक ठन अउ गाथे, बाजा सूते वो बजनिया सूते, बजनिया भले सुतही, बाजा सुतही वो। कइसे? अब सोच न ते हवे। अउ ढोलक वाला ला हमर रोज बजात हन ढोलक ला, अउ ढोलक कतिस में सुतत हों कही त ढोलक वाला काला बजाही एला? अब बाजा ल कतको जुवान बजाओ त बाजहीच का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता नहीं सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।